गुड मॉर्निंग बच्चों, सिट डाउन। जिन जिन बच्चों ने रनिंग कंपटीशन में भाग लिया है, वो बच्चे अपनी जगह पर खड़े हो जाएं। मैडम। और लाइन से बाहर आ जाएं। बेटा धनेश। Yes sir. 100 metre के रेस हे, लंबा सांस लेके भयंकर तेज भागबे। Yes sir. शाबाश। जी सर। ठीक है, रेडी? Yes sir. 3, 2, 1। जीतेंव सर, जीतेंव। महूँ ल मेडल मिलही ना? ट्रॉफी, ट्रॉफी। पोस्टर छपही गाँव गाँव में। एक बात बता, अतना हफर हफर के भागेंव, इनाम में का मिलिस हे? कटोरा? का करूँ मैं कटोरा? ये सरकार दे हे। अरे तो सरकार, एक मिनट कर, मोला ना जनरल नॉलेज के कॉपी दे, मैं पढ़हूँ। नहीं है। नहीं है? चल, सब ठीक, मैं लेके वाला हूँ। अगले महीना से ना कका, इहाँ काम ला छोड़हूँ। वो सारा ना, वो बिलवा कचकच मोला नइ सहावत हे यार। महूँ ल नइ झेलात हे धनेश। कुछ खाओगे? नहीं, नहीं। नहीं, नहीं, पेट भरा हुआ है। मैं खाऊंगा। ए मिस्टर, वन पोच्ड एग। काय पोस्ट कथे धनेश? अरे वो अंडा के पाउच ला कथे। सारा अंग्रेज मन के चोचला नइ जानत, इमन अइसने होथे जाने। जल्दी रहो बे। हाँ जी सर। चल, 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 चल। सर, सर और कुछ लगेगा? नहीं, नहीं। चाट मसाला? सर रखा हुआ है सर। जी। ये ले। Hey mister, come here. Ji, ji sir, ji sir. How can I help you sir? कितने का है ये? 1150 सर। 1150 रुपये। ये चाट मसाला को साफ कर दोगे क्या? कोशिश करता हूँ सर। मैं करता हूँ सर, मैं करता हूँ। सर, आधा से ज़्यादा साफ, मतलब थोड़ा ही बचाना है ना? अरे साफ करो यार। ठीक है सर। एक कन बाकी हे सर। निकाल बे। हाँ, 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 निकालत हँव। जादा अंदर नइ गे होही, हैं? कहाँ गे साले? ए तो का? निकाल, नवा मंगा ले।